लुटावता फुटानी में सब कुछ मिले भाई एकरा दुकानी में देवे नहीं केहू के जियान करेली ली छौरी 2 इंच के चीज पगुमान करेली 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 ओठ पे लाली बाकी दहिया उघार हो सारा खजाना के बनवले बाजार हो ओठ पे लाली बाकी दहिया उघार हो घटे वाला बाबे न तो बड़ी डरेली छौरी 2 इंच के चीज पगुमान करेली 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 दिन भर में 3 बेरी बदले डरे हो देखी के मूड होई जाला फरेसा हो दिन भर में 3 बेरी बदले डरे हो देखी के मूड होई जाला फरेसा हो छौरा के देखी सीना उतान करेली छौरी 2 इंच के चीज पगुमान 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 करेली सूरज राजा के रहे पहले माला हो रोशन जी से फसल बिया फिलहाल हो धीरज चंदन के रहे पहले माला हो रोशन जी से फसल बिया फिलहाल हो रामजी राज विकास पर ध्यान देवेली छौरी 2 इंच के चीज पगुमान करेली छौरी 2 इंच के चीज